ना, ले ले के जन्म डिगर गे रै सदा अमर रहे ना, ले ले के जन्म डिगर गे। प्रियव्रत उत्पात राजा बहुत भारी हुए, अर सत वचना में बंधे हुए, प्रजा के हितकारी हुए। न्याय नीति से राज किया, शीतला से छत्र धारी हुए। न्याय नीति से राज करे थे, शीतला से वे छत्रधारी। उन भूप के घर एक पुत्र ने समय पर जन्म लिया। खुश हुए सारे जने, राजा रानी प्रजा मन में। ऐसी दृष्टि फिरी हरि की, कंवर चमके लग्या गगन में। ऐसी दृष्टि हुई ऋषि की, चमकण लागी पुत्र गगन में। धरू भगत ने और विष्णु फेटे आके बच्चे पन में वन में। धरू भगत ने विष्णु फेटे आके बच्चे पन में वन में। ऐसी सुधर रे, ऐसी सुध लई हरि ने भगत की, सारा पेटा भर गे रे सदा अमर रहे ना, ले ले के जन्म डिगर गे रे सदा अमर रहे ना, ले ले के जन्म डिगर गे। इस भजन में के बताना चाहो चाचा यो? के? के कोई अमर नहीं हुआ? हाँ। अच्छा। या कहे कि अमर नहीं रहा कोई भी। अमर की बात बतावे है कि अमर तो कोई नहीं रहा, फिर ये अमर बराबर हो गए, ये नाम। हाँ। ले ले के जन्म तो डिगर गए, नाम छोड़ के गए हाड़े। हाँ। अरे सदा अमर रहे ना, ले ले के जन्म डिगर गे। हरिश्चंद्र, अरे राजा भाई, एक सतवादी दानी वे, राजपाट दिया सौंप हरि को, राजा हो गए अवध। अरे एक छत्रधारी सतधारी वीरसेन के जामे नल। हाँ। छत्रधारी सतधारी वीरसेन के जामे नल। अरे ऐसे ऐसे कष्ट झेले, उन ना मान्या कोई तार भाई। रानी राजा अलग हुए, फिर भी सत्य विचार भाई। खुद विष्णु आण मिले, कोई न मानी हार भाई। खुद विष्णु आके उनने मिले, नहीं मानी थी हार भाई। ऐसे सत्यवादी रे, ऐसे सत्य निभाए उन राजा ने, वो तो परलय तक, महापरलय तक नाम जगत में कर गे रे, सदा कोई अमर रहे ना, ले ले के जन्म डिगर गे रे, सदा अमर रहे ना, ले ले के जन्म डिगर गे। ये बताया है भाइयो, सुनने वालों, कि जो हरिश्चंद्र नल खुद विष्णु आया उनके धोरे, खुद। खुद चल के। और एक बीच में भाई सुना भी दूं दो तुड़के, अच्छी बात तो है सुनाना। और ये सुरेश जो है हमारा भतीजा, ये बार बार पूछ भी ले है बीच में कि ये के शब्द करे हैं या के कहने, के चाहवे ये। ये चाहते हैं भाई, नाम इसा करके कि इतने महाप्रलय नहीं होगी, इतने नल हरिचंद के नाम रहेंगे, ध्रुव भगत के नाम रहेंगे, जो मैंने ये सुनाई है दो कली। तो इनमें ये नाम आए हैं और इनको विष्णु आण के खुद पधार्या जो था इनके पास, मन्नै कही ना, खुद विष्णु जी आण पधारे। तो पधार के क्या किया था कि राजा हरिश्चंद्र 27 दिन का कष्ट भोग के और जो उस हरिश्चंद्र की राणी जब चीर देण जावै है, चीर भी वापिस कर दे है। एक रामलाल के पंडित नै और वो जहर की गेंद भरवा दे है विश्वामित्र, वो भी ठा ले है बेचारी। जब वा जावै है अपणा के चीर दे आऊं मन्नै के रामलाल के चली आऊं भी, 1.25 रुपया तो नहीं है मानदा, तो नहीं है फूकण देंदा तो। तो वा 1.25 रुपये खातर शहर में जावै है कि देखां दे देगी तो रामलाल की पंडिताणी धोरै ले आऊंगी। तो वा उड़ै नहीं पहुंची। रामलाल पंडित के भी एक ही पुत्र था, उसका रोहित तो मूर्छा में था ए, वो तो शमशाना में तारे राख्या है फूकण खातर। तो आगे गई तो गाम के गोरे वो उसका रामलाल पंडित जी का पुत्र भी उसनै मूर्छा में मिल गया। उसनै ठा के काळजा पाट गया, दुख नै देख के दुख खड़्या होया करै। उसनै वो गोड्यां में ले लिया को। मेरे एक था, पंडित के भी एक था, बहुत भूंडी बात बन गया तो। हे भगवान, ये कैसी परीक्षा है कि मैं जिसकै नौकरी करूं थी, जिसनै मैं खरीद रखी थी, उसका भी ले लिया। इतनी बुरी दशा। इतने में विश्वामित्र नै अपणा रूप धारण करके सैड़ दे ही राजा के जाके उस नगरी का जो राजा था, उसकै दुहाई मचा दी कि तेरे शहर में आज ढेडणी आ रही है, एक डाण आ रही है। और वा डाण बाळकां नै खावै है, मारै है, एक तो शमशाना में धर कै आ रही है, जाओ, जाके देखो। और एक नै गाम के बोरे गोड्यां तलै दाब रही है, जाके देखो। किरा खावैगी, किरा छोड़ेगी, उसनै दो बच्चे मार रही है, उसका जाब्ता करो, नहीं तो शहर नै उजाड़ देगी। विश्वामित्र उसको भगवान इतनी कष्टी दे रहे हैं उनको, जिसका कोई भी हक नहीं। ताकि मदनावत की तो कोई खता ए नहीं थी, उसको भी कष्ट भोगणा पड़ रहा है। क्यों कि पिया पत्नी का एक सार रचा है कवियों ने, पिया पत्नी का एक सार। अगर पिया नै भी तकलीफ होगी तो पत्नी को जरूर होगी, अगर पत्नी को होगी जो असम है तो पिया को भी ठेस आवेगी, उसको वा ठेस आ रही है। वो रचना रच राखी। तो उस रचना खातर जाके सैड़ दे हो राजा नै, वो कालिए भंगी को बुलाओ, वो कारण कहण लग्या। बुला लिया के कालिए भंगी, ये आदमी कहता है भाई वा गोरे है, अर डाण आ रही है, उसनै कत्ल करा दे ना तो सैड़ दे, वा तो शहर नै साफ करेगी, बच्चां नै मारदी हांडै है। कलमा लागी। कलमा। तो कालिए भंगी जाके देखे है तो वा साच्ची रामलाल के पंडित मरे लड़के नै ले रही है, साबित ही होगी। ओहो, चलो, उसकी चुटली पकड़ के नै और कालिया भंगी उड़ै जाके राजा हरिश्चंद्र के पेश करे कि यूं कत्ल करेगा इसनै, ये मेरा मरघट का रखवाला है, इसका काम है आड़ै जल्लादपणा, मरघट में होया करे जल्लादपणा शमशाना में, तो इसको ये कत्ल करेगा। रे भाई ये, हाँ बोलो राजन, क्या बोलां? अरे सेठ है तू मेरे नां का, तू मन्नै खरीद रहा है, मैं तेरे पे क्या हूँ, बोलो क्या बात है? कि या बात सै, इसनै कत्ल कर दे। वो तेगा उसकै धोरै पहुंचा दिया गया, इसनै कत्ल कर। तो राजा रोण लाग गया। भीतरला नहीं हाँ भरदा कि तू राणी नै कत्ल कर दे। अर राणी भी रोण लाग गई हाल नै देख के, के पति जी आड़ै सत टूटेगा। तू पिता का पुत्र था, उड़ै भी नहीं तोड़्या, आज पत्नी का पति है। हाँ। अर आड़ै तेरा सत टूटेगा आज। हाँ। न्यू कर तू मन्नै कत्ल कर दे। सत मत तोड़। सतवंतियां के, इनके नाम सतवंतियां के, मदनावत, दमयंती, सीता, फलाणी, ये क्यों सतवंतियां के नाम आ रहे हैं? ये न्यू आ रहे हैं। देखो, कितनी भार्या मदद कर दी अपने पति की कि तू मन्नै सत मत तोड़, कत्ल कर दे। छोटी बात कोनी। छोटी बात कोन। तो वो कहण लागी, मन्नै कत्ल कर। न्यू बोला, ना। के बात? कि देखदी आंखें मैं कत्ल कैसे कर दूं? मेरे पे के तेगा मारा जाए तेरी नाड़ में? नहीं, मैं आप पे खा लूंगा कटारी। मेरे पे तेगा नहीं मारा जाएगा। न्यू बोली, देखदी आंखें कोन मारा जाने। जब तेरी आंख बंद कर देंगे, फिर तो मारेगा। अपना जो वो चीर कालिए नै मंजूर नहीं करया, उल्टा दे दिया। वो चीर उठा के नै राजा हरिश्चंद्र की आंख बांध दी। उस मदनावत नै, सतवंती नै, इतनी दुखी नै, बांध के उसकी आंख और न्यू आवाज देण लागी के ठा तेगा। ये तेरी आंखें कोना देखदी? बोला, फिर मैं दिखे रे मारूंगा क्यूकर? फिर देखदी आंखें मारे नी। अर आंख बंद कर दी जब मारे नी। के उपाय है? देख, आड़ै मार। आई आवाज? आवाज तो आवे भाई, इस आवाज के ऊपर ठोक दे। हरिश्चंद्र ने ये बताते हैं, हमने नहीं पता भाई, हमारे बड़े बड़े कवियों से सुन रहे हैं। हकीकत है, झूठ मानेगा, के मानेंगे? हरिश्चंद्र राजा सत का है, और उस सतवंती मदनावत के ताईं आवाज के ऊपर हाँ भरे है कि हाँ, न्यू तेगा उठावे है। और वो तेगा उठा के नर भाज के न, विष्णु जी आन पधारे। मन्ने भाई ये कली के तोड़ पर बताया है कि इसा सत करया उन राजा ने, खुद विष्णु जी आन पधारे। बताया। वो उड़े पधारे, वो तेगा हाथ में पकड़ लिया विष्णु ने, वो पधारा था भाई। ने बोला, कौन भाई, तेगा क्यों रोके है? ने बोला, मैं विष्णु। एक बात पूछूंगा भाई आड़े। अक भाई पूछ। अक सच्ची बताना, तू किसका है इब? कि मैं, हाँ। क्या जलादपणा किसका घर करया जाया करे? जलादपणा जलादों का घर, मैं चूड़ा हूँ। उसका भी करया हूँ मैं आज। मैं भंगी के घर हूँ, है ने? हाँ। तो उसने उसकी पट्टी खोल दी और हाथ छोड़ा नहीं। देख झटका नहीं मिला, न्यू हो। किसकी नाड़ काटे है? जो चूड़िया दर्शन करके आई थी मेरे। अच्छा, वाह बात है। वाह बात। जो भंगी के घर दर्शन करके आई थी। वाह, पुरानी और कथा। तो तू नहीं कहे था। हाँ। अक मैं तो चूड़िया घर दर्शन कोन करूं, आज किसका करे है तू दर्शन मेरे? हाँ। रे बेटी के बाप, जब उ दिन तू उड़े करंदा, इस राणी का कहा मान लेंदा, तो तेरी या 27 दिन की क्या होनी थी? हाँ, आज दर्शन आड़े करने पड़ गए। आड़े करने पड़ गए तने मेरे। देख, चूड़िया के घर, भंगी के घर दर्शन दूं हूं मैं तने। हाँ। तो या कथा भाई बतानी थी मन्ने, मेरा भतीजा आगे। और चैनल आले तुमने भी जाणू बेरा पट गया, सुन, कथा तो सारी ये होया करें, बतानी पड़या करें। हर एक गवैया नहीं बताओगा, हर एक ने यादें नहीं, ये खिस्से सबके यादें नहीं रहते। रागनी तो सीख ली, टोली भी बांध ली, लकीर पीट। लकीर पीट के चल पड़ते हैं हम। फिर सही मुड की बात जो सुरेश न्यू कह, हाँ, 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 या थी चाचा। उड़े न्यू पेटा भर गया उसका, कहे हकीकत या ही भाई, हकीकत आनी चाहिए। और सदा अमर रहे ना, ले ले के जन्म डिगर गी। रे सदा अमर रहे ना, ले ले के जन्म डिगर गी। अरे दशरथ के घरे राम ने जन्म ले, हुए अवतार भाई। लंका में जाके अभिमन्यु रावण राजा दिया मार भाई। अरे इसी में माँ करी थी उसने, कैद ते दिए उभार भाई। सारे देवतां की कैद छुटा दी, अपना तार दिया सब भार भाई। खुद कृष्ण जी ने राजा मोर ध्वज का, और मोर ध्वज राजा का खुद कृष्ण जी ने आके आप अदमास किया और शेर लिया संग में, फिर एक भोजन का तलाश कर दी। शेर के छकावण खातर खुद बेटे की लाश कर दी। शेर के छकावण खातर खुद बेटे की लाश करी। अरे पक्का तर पक्का था विश्वास भगत के, हट के कारज सरगे रे। सदा अमर रहे ना, इसे इसे ले ले के जन्म डिगर गे रे। सदा अमर रहे ना, ले ले के जन्म डिगर गे। ये कौन थे भाइयों? हरेक भाई ने ना बेरा हो तो मोर ध्वज का पुत्र शेर भोजन करेगा, राजा राणी दोनों इसने बीचों बीच चीर दो। या उड़ै कंवर की लाश करी थी भाई। अरे अर्जुन योद्धा और भीम बली, अर्जुन योद्धा अर भीम बली, पांडवों में थे यानी मोड़। आपस के मां दो कुटुम कट कट मर गए। के बल का था उनमें जोड़, कोई भी ना हटावणिया मिला, रोज होण लाग्या तोड़। इतने दिन चली लड़ाई, रोज होण लाग्या तोड़। बड़े बड़े महाजंगी मानी, बाकी रहा ना कोई स्थान। और वो धरी धराई सारी माया रहगी। और छुट गए सब महल मकान। मूर्खां के भाजे मेरा तेरी, कोई ना लाग्या अब तक ज्ञान। मेरा तेरी और वो भाजे फिर करते फिर, मूर्खां के कोई ना ज्ञान। तेरी लक्ष्मी चंद एरे रे, श्री लक्ष्मी चंद घणे बड़े बड़े और योद्धा आके आप काल में घिर गे रे। सदा अमर रहना ले लेके जन्म डगर गे। कर्म कर डाई नर घर बड़ी बड्यां की खुई थी। नल के ऊपर रे भावी चढ़ी, फिरे जंगल में दिखी थी एक दूर सी कुटी रे मढ़ी। रात ने एक जगह सोई थी, गई आधी साड़ी काट, दोनों अलग अलग होई थी। कर्म कर डाई नर घर बड़ी बड्यां की खुई थी। अरे इसी कर डाई कती दो घड़ी। हाँ? अच्छा। अरे इसी कर डाई कुल दो घड़ी। अरे चढ़ गई थी बिपता मोरधज पे बड़ी। हाँ। अरे दिया बेटे का शीश चीर, हाँ। ना मुँह आंसू ते धोई थी। हाँ। कर्म कर डाई नर घर बड़ी बड्यां की खुई थी। अरे उस पे अमराजा पे इसी चढ़ी। हाँ। बिक गया सब के मेरे, मिल गई हाथ पकड़ के बाहरे कढ़ी। हाँ। भटियारी के घरे कुछ दिन बीते, उड़ै रे जमा कर्म नीच न जा डबोई थी। हाँ। कर्म कर डाई नर घर बड़ी बड्यां की खुई थी। मैं नाटे ही तो रहण दे मेरे यार, बतला जाए। हाँ, ना न्यू कहियो ना बजावा, या पूरी तो कर दे होली हो तो। हाँ, होगी बस और की। हाँ, होगी। और होगी। चार, ठीक है। चार कली बतेरी हो। होगी चार। और? भाइयों, राम राम। आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में चाचा जगदीश के साथ। चाचा, राम राम। राम राम भाई, राम राम। चाचा, सांग सुंग भी देखे? वो देखी सांग, इतना पसंद रहेगी तने। हाँ, हाँ। क्यों, वो तो अपने लायक है हमारा, ये चलना है दूसरे की। हाँ, हम अच्छा। भी यार ना। वो छोरा का आवाज भी बतेरी है। छोरा संगी हो जा, कुछ दिन में ठीक, बड़ा सुर आ गया तो। हाँ, तोहफा का छोरा। तोहफा का छोरा। विक्की नाम है चाचा का? विक्की। विक्की। मेरे याद है, विक्की है। विक्की। एक ये जब भी बतेरा करे है, आपका नहीं तो भाज का होता। चाचा बता दे, दादा, हाँ, बता दे, या बता दे। हाँ, हाँ। आज चाचा एक तो भजन। अच्छा। और फिर घमंड किस किस का टूट्या और क्यूकर क्यूकर टूट्या। क्यूकर टूट्या, कि किसने क्यूकर तोड़्या। हाँ, ऊपर तो लाग जाइए और नीचे लक्ष्मी ते आ जाइए। हाँ, सारे आ जाना। जो भी अवतार को आए ना, हाँ। और उनका घमंड जरूर टूटे। हाँ, ठीक है। ये तो घर की बात है। फिर थोड़ा महाभारत सरका देंगे, कोई बात नहीं। हाँ। हाँ। घमंड तोड़ गए। हाँ। थोड़ा महाभारत भी सरका देंगे। हाँ, हाँ। तो भजन कौन सा सुनाओगे? भजन? ये मांगे बराती हैं लोग, इन मांगे आले नहीं लागे, लक्ष्मी आले जो हैं भाई ये। हाँ, हाँ। क्यों सारे जितने करे हैं सांग सारे लक्ष्मी के ज्यादा याद थे इनके। ज्ञान में लक्ष्मी का और मांगे का सामाजिक ज्ञान में रसीला भी है। रसीला। उस तरह में चाहवैं हैं लोग उन्हें। हाँ। जैसे के भजन कुछ घणा है, आजा आनंद के दुलारियो। सीधी सीधी बात है। तो सीधी बात है। तो इसमें लुगाई भी चाहवैं हैं। हाँ। फिर वह भजन सारा आपां सुणावां, हाँ भाई, देख लियो भो कोई हो, कर्मा की गत न्यारी। हाँ। यू के घणा टेढ़ा भजन है, पर सब चाहवैं हैं इसने, चाहवैं। जब सुणा हम। जल्दी याद हो जाए। जल्दी याद हो जाए। चलो, प्रोग्राम ठीक से फिट अपना। हाँ, ठीक। ठीक है भाई। गोकलगढ़ में पहुंचा दे। तेरी गोकलगढ़ तेरी वा चाली गुजरिया राम, वाहे गुजरिया मेरे मन बसी। गोकलगढ़ तेरी वा चाली गुजरिया राम, वाहे गुजरिया मेरे मन बसी। कोन्या पाया मिली आज मन, क्यूकर रहूं बुद्धि आजाद मन। म्हारी खोई झझरिया गुठने मारी ककरिया राम, वाहे ककरिया म्हारे मन को बसी। गोकलगढ़ तेरी या चली गुजरिया राम, वाहे गुजरिया म्हारे मन है बसी। मटकी तै फूटी साढ़े तीन की, मटकी तै फूटी साढ़े तीन की, बात तै रही ना किसे दीन की, बात तै रही ना किसे दीन की। बिगड़ी री चोली मेरी, भीजी घगरिया राम, वाहे गुजरिया म्हारे मन में बसी। गोकलगढ़ तेरी वा चाली गुजरिया राम, वाहे गुजरिया म्हारे मन की राम। चाली थी उड़ै उसे गाम नू, दही तै खंडा दी म्हारी श्याम नू। कट्ठा करांगे साक उस गाम नू। आड़े गुजारा म्हारा याए नगरिया राम, वाहे नगरिया म्हारे मन बसी। गोकलगढ़ तेरी वा चाली गुजरिया राम, वाहे गुजरिया म्हारे मन बसी। दही तै खंडावै रोज बावला, आज रस्ते में पाया कोन्या सावला। ल्याई थी मैं ठंडा पानी भर के झझरिया राम, वाहे झझरिया म्हारे मन बसी। गोकलगढ़ तेरी वा चाली गुजरिया राम, वाहे गुजरिया म्हारे मन बसी। मांगे मांगे राम आज इकट्ठा करांगे सारे गाम नै, हांडांगे खूब आराम तै, दास करांगे मांगे राम नै। आड़ै था गुजारा इसनै कर दिया बेचारा, म्हारा बिगड़्या यू काम, म्हारी खोई नगरिया ओ राम। वाहे नगरिया म्हारे मन बसी। भाइयो, श्री कृष्ण गोपनियां का चाहता है, ये गोपनी गावैं हैं। और ये चलता चलता ना पाया तो उस दिन के कहने लागी वो गोपनी? न्यू बोली, आज उस बिना मेरा मन भटकिया, मेरी चुंदड़ी झटकिया, दही की मटकिया, काले बिन भरी परी, मेरा मन भटकिया, चुंदड़ी झटकिया ना, दही की मटकिया, काले बिन भरी परी। हाँ, आ जाओ कृष्ण म्हारे आंगन में, आवो न करो म्हारे आंगन में, आस लगी थारे बदन में। दे दो न दर्शन काले, म्हारे टुकर टोले, तुम देखे सुहाले लोग, वैसे करने की वो हम आज कृष्ण काले, तेरे बिना हांडूं सूं मैं आड़ै डरी हो डरी। हाँ, मेरा मन भटकिया, चुनरी झटकिया, दही की मटकिया, काले बिन भरी हो भरी। हाँ, आ जाओ सांवरे तू, तुझे हाँ, नंद के दुलारे, दाऊजी के भैया, नंद के दुलारे जरा, दाऊजी के भैया, देर क्यों करो तू, आओ कृष्ण कन्हैया, नैया संग डोले जरा, श्याम श्याम बोलो, दिल की घुंडी खोलो, तेरे बिना हरी ना हरी, मन भटकिया, मेरी चुनरी झटकिया, दही मटकिया, काले बिन भरी हो भरी। आग लाई अकल तुम्हारी लागी खटक तुम्हारी, आओ न गिरधारी लागी खटक तुम्हारी। आंगन तो आओ एक बै दरस ते दिखाओ, अखियां कटीली तेरी बोली रसीली, अटकी अडीली, तेरे बिना ऐड़ी हो गई। मेरा मन भटकिया, चुनरी झटकिया, दही की मटकिया, तेरे बिन भरी हो भरी। हाँ, मांगे राम जले हो जाएंगे पुरुष, ये। मांगे राम जले हो जाएंगे परसन, प्रेम का पानी आज लाग्या बरसण प्रेम का पाणी, अक लाग्या यो बरसण। आए दर्शन, आए दर्शन, आके दुआओ, क्यों ना पाओ, तेरे बिना सारी बात बिखेरी पड़ी।